पापा हो राम चरण पापा भले रउरा बानी जी कहिया के हरदी सो चल रउरा बानी जी कहिया के हरदी भैया हो विकास भैया धन रउरा बानी जी कहिया के हरदी चल रउरा बानी जी कहिया के हरदी चलो हमारो सने हाबूजी मत सुकावर जी हरदी के पानी पर गईली कुमिलाई जी हरदी के पानी पर गईली कुमिलाई। ए मम्मी हो गई चुमा सा देवकुरा पहले चौरा लेके आई। हां तू बैठिया तहारो नो प्रेग्नेंट बारो 9 महीना के लेके फौजी तू ही चल जे लेके आते न बनी ए सब तोरा के करे धरे खाती के बोलौले बानी से कोन बाते में मम्मी जी लाज नहीं के खिलावरियन के नहीं हरे के आजकल के लाज हां ने खेज के आई आई 2 दिन लेना रहुआ तने दिन हमनी के कूदत ये चाउर भी न त हई बनावत हाउ बनावत जितना कहीं नहीं तो छोड़ा दिए ना वो तन तो लोग था लगी जाई हमें के ना करे ना जी बताई मम्मी जी अपन लगे घर बैठ के खा ली से ना नहीं त का ननद भाई लो तो ए मम्मी जी तनी ननद के बियाह में हमनी के मस्ती एंजॉय ना करे के त रहुआ बियाह हो जाता ना आराम से घर में तानी तानी सूती है जाना ना के बोले जाई मम्मी जी एक हफ्ता अब हमनी के तेल लगाई रहुआ हमारा से तो बुढ़िया ढेर तो ना हो गइल बड़ जाए बियाह में ढेर खटा तनी अब एक हफ्ता कुछ बोला मत तनी सेवा कल करम पते अच्छा कहिए जे गोड़वा धो धो पियल करम तहन लोग के ए मम्मी जी कह दे त का हो जी बेटी अपन तो में का निकाल सके ना अपन सर में लगाम लगा दे बैठ के घूमी हो जा खेलाबाड़ी लोग ई छिना जब तू हिकम तो उल्टे काहे ना तो सोना का उठे डाल दीजिए बुची जी तहार खियानु जाई पंडित जी के दे देबू ले पंडित जी काले बना निकाले के लाई के पंडित जी तक निकल आई तो पंडित जी लेके चल जाए संग संग रहो के अरे गावा से कान में के तो इतना बनवा देले बनी जीजा जी के लगा झुलवा लगा के आंखी लगता का हां घर में से निकली अपन मम्मी आंचल के भराती हो धीरे धीरे चुम लो मम्मी इतना क्यों घबराती हो अपने हमारो नीता दिला से चुमाईती हो तो हई बूढ़ा बूढ़ा के रोली दया फेंच मावन चले अरे खेलावाड़िया तनी चुपचाप रह सन ठीक ना ना दीदी दी ना दया फेंच मावन दया फेंच मावन चले हमें के गीतिया रे एगो सुना दी हमें के ना हमें के निकाल के ए बारा फुआ ना कुछ का निचल हां दया फेर चुमावे दया फेर चुमावे चले ले किरोने छिड़ी ना दया फेर अरे बस रानी धाराइल बिया बिया आई गवन के लइका वाले रे माई 1 2 3 है मौसम का दिन है चुमलो भाभी चुमलो चुमाने वाला दिन है चावल रंगीन है बाजी शौकीन है चुमलो भाभी चुमलो चुमाने वाला दिन है किरनी चुमेले किरनी का मांगेले किरनी चुमेले किरनी का मांगेले तो किरनी सन लो महर भतार मांगेले किरनी भैया सन चढ़े के गाड़ी मांगेले हमारे बार तनी के छोड़ अरे माई हमर पट्टी रही है हां मातारी बड़ा माई वाला भल बना के जीती तब खेलवाड़ी कर अरे बासमती धनवा के चौरा रे माई कजली के चुमे जनी दी है रे माई।
से चूमे जानी दी संजनवा चुमले संजनवा नेग मिली तोरा जो मन धरे के दुगो बेग मिली चुमले चुमले संजनवा नेग मिली तोहर जो बन धरे के दुगो छोरा मिली। जी मम्मी पनिया छे तेरे हमारा मुठिया मुझे हां घाम में सना जी मुनवा के निर्मल पानी सुबे होले अम्मा गिरावेली पानी जुड़ावेली झाड़ी सुबेर बरकन चाबीरावा के नैनाया कोहबर ये नाया कोहबर धरा से लइके सुहावा बिया हला जा ऐसा न भाभी के डोमा देवे जानो सहरवा देवे जानो ऐसा कजरी के बिया दिया ये जगाई सनंदनी के दिया न रहती उतार भगवान से कहीं कम जाए ना से माने जाई खिया दी खिया देखो अरे माई देखो सनीलावा आइल बन हम भाई ऑफलाइन मारत देख ली बरात दिन छिना होती मैम में जले यही खातिर हां यही खातिर नहीं बसे मारे जाए यही खातिर लिपस्टिक 12 बजे ले तू कलियो सा लाइन मार तो अरे हम हो जाई देखी अरे अरे लिया कौन कौन है कोई नहीं है लेकिन जाए के टाइम नहीं कि अरे हम बानी ना हम तोरा के देवाल फना दे जन ले आ तू सारी पहले मुझे से देवाल खाने में अरे सॉरी पर लंगटा पान के पोस्टा पान के सर दिन निकल जे में भागे के रही तो कोनी के देखत कि सर दिन निकल तैयारी कर रह ठीक है ना हम देखत नहीं कोनी के खिया पिया में बाजार तले ने पार करते ठीक है ना तैयारी कर रही जात नहीं हम कहां ई छोटकी तुनु आवत है दादा कहां हो कजे दीदी कहां जाते नहीं कुछ ना आई रहनी अथी पता लगा फेंके बोछड़ कचर के बचा लगा के सुनी ना गोइनी के तनी बुची जी के देख ली रो देखनी है का बुची जी घर में नहीं खिलकत घर में सुतल होयन हो हां सुतल है अंदर में पूरा घर में खोज के आईनी अरे रात भर जागे के बाद तू तो जानते बालू की बारात आवत आटे रात भर जागे के बाटे आ तू कहत लू की भले हमार बात नहीं की मानत देखी लेकिन देखी हम एकदम धड़कन बढ़ल जाता है हो ना हो कुछ अनहोनी जरूर बाबे बातें हम सुन पानी भाई का डेरा आवत हो डेरावत नहीं हम खुद डेरा गल बनी दीदी बताई गांव घर में मुंह देखावल भारी हो जाई समझ जाई रो हम नहीं न सुनत बात रो देख ले पूरा घर हम खोज के आई कहीं वीडियो के नहीं के पता हो ए जगह करत रुजा आई कहती बुची जी नहीं थी घर में देखी डर के मारी दीदी हम पूरे देह का पता है समझ जाई ये मम्मी जी मन तार का अपन निकाल दे देख ली बातें ना सुन तोनी के कहले रहनी हमी का कहले रहनी कि काम होई चाहे ना होई लड़की पर ध्यान दिए तोनी के का कहले रहनी हमी सही नहीं करे खेला तले रे में नहीं खीबुची बता देतन रो ठीक से देखली हो पूरा हम देखतनी दादा तबे आके दीदी जी ने कहानी अब हम का करी कहीं गु लड़की के नहीं पता कि कहां गोइली का बाड़ी का ना और पीछे वाला घर में देखली हो हर जगह देख लिया नहीं कन्हैया तक लैट्रिन बाथरूम कुल चेक कर लिए कहीं नहीं खबर हमारा देखे के पड़ी आ अगर जे ना होई तो तहन लोग के एक बाकी ना छोड़ब देख लिए तहन लोग मुंह लागल कहत रहनी ये दादा ई बेटी हमके जीएल काल कइले भी बता अभी बुढ़ी हमनी एक सुनावत रही आगे ऐसा पैदा कइले बड़ी अपन नहीं खी देखत जा भाग गइली तो भागस हम का करियो खाती बताबो साला कोनो देखियो सन त मार के चाम उधार दी हसन ए बाबा सुन ए जब मिले के ना होने जाके मिलियो जाए उखी में ठीक ना कोने ना के जल्दी जैसे के भागो सब कोई न कोहबर के भात खियावे वाला कोची खाला मारो में भात खियावे ए दीदी माई के का हुई हमार का होई रे पगली ते हमारे बारे में नहीं सोचो तो जो तुम आइए भी हम ना डुबारा अच्छे से नहीं तो फिर कोई है हमारा के आई का को दली काहे इन टाइप नौटंकी करत नहीं लौटंगी ना करी तू अपन मुंह माया ढील तो हम चलो जो बोली ना तो माई सुनली नु तो माई सुनली चाहे बाबू सुनली ना बेरा हम माने वाला नहीं चले के बाकी ना अरे लेट मत करो जा जल्दी जा जा का करो तो मुझे दादा जल्दी जल्दी अरे सुनो सुनो बता नहीं हाँ उखिया करिए बा ना उखिया करिए जेब ना तो एगो पुल भेटाई पुलिया के नीचे नीचे लेके चल दियो अच्छे ना हाँ जल्दी लेके ठीक बा दीदी जी
अहे दादा अरे बाकी क्वेश्चन बाल हमरा चली नहीं दीदी हमरा के कहिए वाली और बात देखिए हम अब तो ऊपर सफल में हो ना ठीक बाटे जल्दी लेके दुआ दे तनी के लेके भाग जा कैसे लेके भाग पुलिया के नीचा उखिया के और ये पजाई के आ पुल बेटे पुलिया के नीचे लेके जो है ना तो गाड़ी से तो हल हो सब दे जो जल्दी जो हमारे गोड़ ना लगले रे थोड़ा ना हम लाग गए खुश रहो जो जल्दी भाग जे दुआ देता जो जल्दी जा सुन नीचे जाके फोन करिया जा छे ना हमार मोबाइल पर साइलेंट कर तनी अपन मोबाइल धड़ कर दे देख लेती सो तो हमरा के मार के चूरा निकाल दिए सो कूट के देता कहीं नहीं खेलोगे तब का कर कौन चीज देख लेती सतरे ओ लाठी करे गरनी होनी वे लाइटिंग करे गइल हसन तो तोर हम बतिए ना सुननी हम चारों ओर घर दुआर सब छत तो सब खोजिली हनी हां माने निमन काम कइली है तू के का सुन ओ तने पागल बनावे ला ना कि नीक लागो ठीक ना काहे तू जैसे बरबरा ता तो हम नहीं सुनतनी अरे माई तो यानी तुम तोरा के हम बोलावला रहनी चल चले खाती के सही कहल बा कि अपन बनावल काहे खाती बाटे कतना बड़ी तो दर्द याद करना बेटी बड़ी माई कहत पेटे में एकाली छुड़ा फोक दियाली अरे सुन बे बतिया पेट झटा सुबेरे लम दौड़ पीछे से जा बस कहतनी नंदनिया की एक शब्द करियांगे मत बोलिए ठीक ना अच्छा काटा छेले बनी जो तोर भाई के विश्वास अरे छेले बेटा जो न जाके खा ले जो हमरा के का देखाव तरी अब तो हमारे दमदा के तू जाबी ना तू टिकावे भी मांगी है हम तोर लड़की के नहीं की भगइले कहतनी ना आकि जैसे भगौले बड़ी वैसे बोला न तो तोर हम आकी बाकी बार ना पूरा कर दी हनी तो कहिए चिलो मत हां ई बताऊ एगो लड़का से प्यार करत रहली है एकरा आंख के आनर खोज देले रही शुरू होत रहली है बहुत 2 महीना से रहती हमार से मैं अपन दिल के बात कर अच्छा ई बताऊ तू जो ठीक ई बताऊ कि ओकरा चलते ओकर मर जइते त का करी फांसी लगा तो बताओ हमारे से हमरा के घर से बाहर ले सब लोग ताना मारत दुआरे बारात में बड़ा लागे वाली बिया आई तू निमन काम कइली तू निमन काम करे फांसी लगा के मर जइ तोर लड़की ओ लड़का त निमन काम होई त बताऊ त हमर तू काम बिगाड़े आइलू आऊ बिगाड़ दिलू अपन वाली कर लेलू ना अब ओकरी भातारा तू जाइया ए मम्मी का हो गई बतावा ई जानत ये कि मन हम एता ना तू बनी ई है भगौले बिया घर में चारों ओर खोजत तनी तू करत तनी ए कहली बहिला हमरा से कहलक सी ह सी मजाक करत रहनी रवा इज्जत बचावे के चाहिए रवा औरी ले जाके ले लो हनी आज अपन बेटी रही त करी थो कतनो भी त दर्द देत के नहीं माई कहत पेट में एकाली छुड़ा भोक दिया तने आदमी कहना कि जाए द राउत भाई बाप ने खबर त हमनी के बोलाई यानी कि कताल मंतरा रहला ई सब जानतिया अच्छा ई बताई कि टेंट समियाना को के हमनी के का कहनी कि रवा हम का जवाब दे इहे बताओ का जवाब दे माने तो ओकर हाड़े हरदी लाग गइल न हरदी लागल त भाग जा त का करो बेचारी फांसी लगा के मर जात रह अमरूदी के पेड़ में रवा बचैनी पर मर गए थे हम के अपना हाथ ये काम तू कर ले रहती तू कहां अपनी माई के ये तू कइली बताओ ना आज तो हमारे लड़के के भगौली हबी हैं बताओ हम कह दिए करा कि कब हम ना सोचल रही कि हमर गोती निकले कि हम कब जानत रही ना कि हमर दुगो भगवान बेटी देले बा लेकिन जो नंदनी हमार कहीं जाई नहीं जल्दी कि ना ठीक कइले बिया हम ना जानी नि ठेगा टूटने के तू आवत रह हमर लड़के के भाग आवे जानलू लेकिन रवा काहे खाती मानो रवा त एकदम छाती पर चढ़ के ना भतार ना भेजत रहे त रोगा के करे के विपत्ति के बोलावानी जो बोलाई त लेके भोगी बाप रे बाप आदमी का करस। नमस्कार प्रणाम हम निकलन सिंह हमनी के अपन पूरा टीम भाई हमनी के एगो वीडियो बनौनी जरूर सब एकर अगला पार्ट देखे खातिर बेल आइकन घंटी दबा के रेडी रहम जा हमनी के अगला पार्ट में का करत हई जा ए सब सदीप देख लेनु फिर बाय बाय बुढ़िया के गाल कल से का रहबे ना करी या नैहर रही ना दी बुझाइते नहीं का करे हम का ना करे भाई कहतनी कि हे मम्मी जी हई कुल हटवा के जीगवा से आ रखवा दी दुआरवा पे खानता बेटे गढ़ाइयो जाई भराइयो जी गढ़ावा लेकिन वो काहे खातिर वो अपने टेकी अथु करबे करी हमारा लोग के ना 10 आदमी आवता ना नहीं घरों के आदमी आवता ना तो लाज लागत है ऐसा घर दुआर में मैंने अभी यही जे झाड़ू लगाता होने झाड़ू ना लगल हैं अभी हमरा के जानत नहीं खुद अब फिर दिमाग सन की ना तो फिर एबारी 6 महीना का 7 महीना खातिर के भेज देम जानलू कि नहीं ए मम्मी जी देखी ना रउवा का भेजब इनकी बारी हमरो कपार पर से पानी जहां ऊपर होके दी एकरा बाद रहब नहीं जी के पतो के मुंह ना देखब रउवा त मने ये ने बुझा त कि तनी झटपट काम करी हाथ ने के बढ़त अब कैसे आदमी करे ना जी दोनों हाथ लगा के करते बने दोनों गोड़वा ले काम करी
अभी तबे से एजे झाड़ू लाल बना हेने झराइल बना हेने झराइल बट माने एजा का होन चाहिए देकुरी हो के पूजा तारू रो खूब चिकनी बतियाई ना अंदर आओ हमरा के मर शासन में रखले ना दुआरिया पर मर जाके पंचायती करी ना हमर अपन पतोहिया के हाई करी ना हो करी ना अरे वो कल बतियावत रही के मल कुकर गिलास माज दी ना गाड़ा पर रहला त कहिए वो बर्तन मजले बनी हमरा हां एक दिन धोला ना रहनी तनी ये बताओ ना जया तनी में तोर कपड़ा दुखात रहे धोले ना रहनी एक दिन बर्तन धो देनी तो पंचायती कर दुआरी पर बैठ के एगो ही लोटा माजे नहीं आखिर माजे नहीं नहीं ना कि ना माजे नहीं अगर उतना लायक रहती तो लोटा मेरा समझवाईती तो पंचायती करे करला तो मत माजी हम अपने से कुल कर धर ले बात आइल बता कहाइल बा ठीक ना पंचायत ने की करे जाते चुप रह काम पर ध्यान दाता नहीं एगो कटोरी धो देता नहीं तो मार जाके पंचायती करत रहता नहीं रोवा नहीं ना कोनो सास बैसन ऐसन सास रहियन त आदमी भुलाइए जे सासो को सच्ची में कहत नहीं उनका के हमरो के बाहर लिया के चल लेकिन कहाँ लिया के जाता ना वो अपन माई के ना सुनी हम कतनो भोथर रही हसु अपने और न खींची ए कनिया का जी अरे तन हेने सुनो ना आई अंदर ही है बैठी का करबू कनिया हम तो केहू के घर द्वारा ऐसे ही ना जाइल चाहे नहीं जानलू लेकिन का करबू जान तो कनिया मान लो गोतिया पट्टीदार के घर न बाटे हो आए अइला आदमी गलते सोची कि ओकर बैठी ना हे जुगा बैठी चाची जी हे जुगा बैठी हां बैठ अरे का करी हो हे जुगा बैठल त देहिया के भारी नु बानी तर औरे छेक ले तनी एक दुआर के बानी हां त का करबो वैसन देहिए हो गइल बात जान तो कनिया मा हम तो ऐसे ही में केहू के शिकायत ना बतिया लेकिन बातें पर बातें आवेला त कहा जाला अरे तहर सास याता ना शिकायत करतरी याता ना शिकायत करतरी कान में हमारा दर्द उठी जाता टे जनलू यही से कहनी कि तहरा से कह दे अब कहता ना हम हो काहे तू करी बतावो का कहत रही अरे बड़ी तोहर के भिकिन के गरी आवेली हो आ वो शिकायत करेली न कि कुछ कहीं जोगना जान जाई चाची जी टोला में राउर तो बड़ाई बा पूरा राउर काला के हाला बा कि रौरा अपना पतो के एतना मानी ना कि यही से 6 महीना से नैहरे बैठल बिया हमनी के शिकायत के त बाते अलग भागेलू कि नाई का कहतारू हो हम अपन पतो के कुछ बोले नहीं हो देखेलू आ सुनलहू हो कभी हमारी बारे में ऐसा ही गांव नगर शिकायत बतियावेले जानलू तो कहते बानी कि सब लोग जानता सब कहेला कि फलाना वो कितना नीमन बा लेकिन पतो कितना थी बिया कि 6 महीना नैहरे बिया अरे पतो ही अपन शौखे नैहर जाले हां न त हमर घर में कुछ कमी रहे जी र पतो ही मन रहे ईटा चला के नहीं हां बबुआ मैदान क देल रहे ना तो लिपले तो गोनी बस बिछिला के गिर गोनी हमार पतो लाखों में एगो ही एक कनिया हमार गांव में शोर बहाला बाकी र पतो ईटा से मरस के कपार फाटे गए अब गांव का आदमी ऐसा ही मजा लेता रहेला तू अपन देखो ना आपन लोग ना देखिला अपन नहीं बतावत कि हम कौन करनिया करत नहीं हमार सास कहली कि ना कहली आया के झगड़ा लगावे खातिर थी आगे हो गई ये कहाला गोतिया नया कोबो ना सोचिनु कि नीमन से आदमी रहो सोचेला कबो कि कपक फोरवल हमेशा करते रहस आवत सिखावे बताओ कहाँ दिवाली बा अभी हमारे को बुला देलो हमहू आ गइनी अब तो हमारे बुझाते नहीं कि हम जाए कि रही चाहत ना रहे हमारा यही जे बैठल बड़का राहुल ओ चाची का अरे दादा तोहरे घर बस त जात तनी हम तो कभी सपनों में ना सोचल रहे कि तोहर मेहरा रो केकर फोन आ गइल हो लइका हो हम जान तर बबुआ हम बात बतिया ने बीचे में फोन आ जाता मन कला के नतियर का कुछ चला के मार दी बेटा तो तब ना कहानी है राहुल कहता ना तोहर मेहरारू बेफाट बोलतिया हो हाँ चाची जानते ही गाँव में आता ना बेफाट मेहरानू हो गई बैसनू कि सुन लतियनु तो वो बोले लागतिया और कोनो बात नहीं जान तर हम तो से ना कहती अरे ये घिनन के गाड़ी देती है नौतिया भतीजावा दो गालावा टूर घेटा एक के मुंह में 100 गो गाड़ी देती है उहे बतिया ला बबुआ बतिया ला बा कहत नहीं खी कि
पहले गाड़ी ना देत रहे गांव के जोन ले चाची गांव के आदमी के देखलस एजू के समाज के ओकरा जल्दी प्रभाव पर कैसे बर्दाश्त करत रहे हमार बच्चा बा हमार पतो ने क दे कि ना तो दोनों अंगुरियों हमें लगा के चीर देती जान जई ह का करबे रे चाची हमनी के गांवे मौगा हनु ह पहले उसे मेरानु के कइले नहीं के आ ढील देले बा मर्दो मौगा बा न सब तू मौगा बा न तबे न बोल दे हाँ, न तो ओकर कहां बेमत बा कि दूसरा के बेटी है जाया के तना बोल देई और कोनो बात रहे ना कोनो बात नहीं चलो रहू पंचायत करे अपना कनी खुद देखत हैं कि मारा ताड़ू केहू मरद के मरलू कि अभी तक ले सूरत बउए आ ससुर के मरलू कि अभी तक ले बेचारा कहीं के पता नहीं लागत कहाँ गुलवन कहाँ ना आ ताड़ू कहे ताड़ू कि ऐसे करती है मेरन वैसे करती है मेरानू के कोनो काम ना रहेला घर रे चले ले पता लगावत ई तो बोनी पर जाता नु त मोय गोबर गोईठा भीज जाता बनावे खातिर हमरा दिक्कत होता कहिया ले कहतनी क्या जी गैस भरवा दीजिए कम से कम बुनियो बरसात में बनावे खातिर हो जाई त नीमन हो जाई लेकिन ये मरद के बनावे के रही खाना बनावे के रही तब न बुझाई इहो पानी भीजिए गई गाय दादा रुका खमावा धो दे तनी भगवानो रो के ना कहतवन कि एकदम बरिस दिन की ओई कहाँ उधिया गिरला कहां एकर चेतनी के रहत कहां गइल हां कहां मा कहाँ गिरला होटल गुजला गिर गइल का जी चथिया छनिया बोले कितने आबो के कहता जी की अहे कहत चुपिया बैठनी का जी चुपिया बैठ रही माने सुन हमार कहना बालो तोहरे लेवल में हम हो जाता तो पहाड़ बैठी पहाड़ पर उठ के हमार कहना बा कि माने आदमी गलती कहता हूँ तो सही खून करत अये राम जी हमरा नरक में नइखे जाए के जी हमरा के गाड़ी काहे खातिर दे में लड़ाई भइल न झगड़ा भइल आ कुछ भइल नहीं के गाड़ी केरो से के कहलस जी चंदनवा के माई बा रोरो हुओ के लबरी चाची के अथी लेके चलतनी बात हम करी आवतनी अपने के कहतैनु कि हो कन्या तहार सास नु भर टोला शिकायत कर चलतई तारा भाई बाप के गाड़ी देतई बताई तो ओकर इहे रहिए गुल बा दोसर नहीं के रह गुल बुझाता ना तो हमू कह देनी कि रउआ इतना मानी नहीं इसलिए 6 महीने जाके बैठल बाई रहो पतो नहीं हर अरे जाय रे बाते में उछागरा कर ली मार दी ईटा उटा चला के कपार पर फूट जाई ईटा चला के हमरा हाथ में मेहंदी लागल तो माने बरियारी अथी करबू बरोबरी करबू बरोबरी के करे के बा उहा के मन बढ़ल बा जी पागल ना हनी सब लोग कहला कि दिमाग एथी ना उ मन के साह काहिया हमरो से कहत रहे कि ए बबुआ हम तो रहती त मारे लगत हम का करू हम का कही ए चाची हमारे गांव के आदमी कुल मऊ घमत पहले मेहरानू के मोर बहिना कोइलन तब हमनी के का मारी जा ओही पर ला जाके उठ के चल देलहिया हाई सूट बूट झाड़ के रहो गांव के बिटिन के दिखावा तनी हेतना गर्मी में लुंगी ना लपेटेला बिटिए मारे देखत ऐसा कोई नहीं देखत का जानी के देखता कोई जाना त मरद के थी केहू जाना त एथे एती मरत काली पहन ले लुंगी पहन ली दे तब लुंगी पहन ले तनी कहता ना एक गलिए में नीमन हवा बहेला हो हाँ मन करता ना कि हई नइखे गाँव में मिलत पथारवा एसुआ पर दूगो धके बनवा तो कहीं से आदमी आवता तो उठता बैठता ऐसा लाग जी तो ठीक रही तो बहुत बढ़िया रहता काज नहीं काई चिल्लात रहेली बुझेबे ना करेला कितना तगड़ा धूप निकल अरे कहाँ रे ऐसा नहीं हवा बैठ काहे चाची यहां का बैठ के करत नहीं अब तन हर दुगो ढील देखु रे बैठन बीची से एक काम करत रहली से त ठीक लागेला काहे चाची त पतो ये ना का भेले अरे छोड़ा पतो ही के हो पतो ही आता ना चाची एगो बात पूछी का सुने में आल तर पतो ये तरह के मार के भागल गया को मन ठेको टूटनी कहती रे कि पतो ही मार के भागत एगो टूटनी का गांव भर में हाला भइल बाटे के तरह के मार के भागल भरी ना ऐसा कोनो बात नहीं ना आ सुन ना रे सने हवा एगो बात कही का सही सही बताइए तोर बोलबू तब ना मन तोर भौजाइए तोरा के माने ली सकी ना काहे का भइल मने एगो बात कहतनी हां ना मानेली ना माने ली अच्छा देखी चाची माने चाहे ना माने माई बाबू हलई नहीं के हमरा के मार के पूछे आ जाए क्यों पूछे हां तो तू यही जमाना में अभी जियते बाड़ू पुरन के जमाना में पगल लेटा कहीं ए चाची रहुए बताई तो हम कहाँ जाई उ लोग के छोड़ के हम केकरा भरोसे रहे फिर जो जमाना देखो त रू का त नहीं थू बाटे का आई तू बा उ अपन पैसा रुपया ना बचाव तरी स एगो कान खोल के हमर बात सुन ले का देखो तो तोरा के जान मन नहीं खीसा करत ना
तू कोनो बेटा वाला के भाग जो। बक चाची अरे हो रे, कैसन बात करो तर वो अरे हो देखो हम सही बात कहतनी। हटो तो तोर बियाह ना करियो स आ चाहत से के जा रही के नौकर बनाओ के काम धाम करवा। कोई बात नहीं, हम नौकर बन के काम कर लेम, लेकिन हम गलत काम ना करे भाग ऊपर आके, ठीक बा ना? ठीक बाटे जा, हम तोहरे खातिर कहतनी अपन यही से खातिर तो छोड़ने तू के ये बा। तारा के छोड़ के गइल बिया। जा नहीं तोहरे खातिर कहतनी, भाग जेबू तो ठीक है ना रही अपन घर जाकर राज रजबू मर संगे केहू कम गलत बात ना सीखा में नहीं ज्यादा ना ठिलारी छोड़ जाता तनी डेरा की ओर घूमे। अरे माई हो माई। नमस्कार प्रणाम, हम बनी कृषि हमने अपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, सब के साथ दी अगले वीडियो में बाय बाय। चलो अभी का थंबनेल ले लाइक कर।